बरसात सिर्फ शिव जी की ए मनाई जावै, और किसे की नहीं, सिर्फ शिव जी की। थारे में तो भी होंगे इसे घणे जो 12 बजे पैदा होए हों, 1 बजे पैदा होए हों रात ने, लेकिन रात नहीं मनती। रात वा एक उसकी ए मनै। तो परमात्मा इसी कुणसी रात ने आया था भाई, कुणसी इसी रात ने उसका अवतरण होया था जो उसे उसकी रात मनै? आप जो ईब दिन धोळे बैठे हो ना, ईब भी रात है। रात क्यूकर? इब किसे के छह छोरी हैं, अर इबे बेरा पड़ जा सातवीं और छोरी होगी, रात हो जाएगी, हो जाएगी ना? लड़कियां तो ऊँ न्यू कह्या करें, हैं? बाबल तेरा तो बेटी उस दिन आ रहा है जिस दिन जन्मी दी है। 64 दीवले लाडो चास धरे थे, फिर भी घोर अंधेर। किम्मे चास लो, क्योंकि वो अंधेरा कड़े का है? वो भीतर का है। जिसका आदमी मर गया, 20 साल की, 21 साल की लड़की है और उसका आदमी की डेथ होगी, उस खातर रात नहीं हो जाएगी? जिसका बिचारी का पाला पूला बालक 26 साल का फांसी खा गया, उन माँ बाप खातर रात नहीं हो जाएगी? या चिंता की, दुखां की, पीड़ा की, दर्द की, विरह की, या रात है। अर या रात इसी हो है, चाहे मेराड़ चसदा हो, चांदणा कोनी हो। किस तै होगा चांदणा? भगवान आके इस अंधेरी रात का चांदणा करे। ज्यां तै परमात्मा ने ज्ञान सूरज भी कहवें, ज्ञान सूर्य परमात्मा। तो भगवान इस रात में आवे है अर आके ने जब वो मिले है ना म्हारे तै, तो म्हारे चांदणा होंदा चला जाए। ज्यां तै परमात्मा की रात मनाई जाए, शिवरात्रि ज्यां तै कहवें हैं उसकी, कि वो आके रात ने खत्म कर दे है। अर ऊँ भी शिव जयंती, चाहे तो त्रयोदशी की, चाहे चतुर्दशी की, अमावस तै एक दिन पहल्यां होवै, क्योंकि अमावस ने के होवै? घोर अंधकार। घोर अंधकार तै माड़ा हा पहले आ जाए। इब सीढ़ी समझी थी ना आपने, इब यो घोर रात होण आली है, विनाश होण आला है इस दुनिया का। उसतै जरा सा पहले भगवान आया है धरती पे, और वो आके ने के कहवे है कि चलो थारा भी और मेरा भी, आपां कट्ठा ए जन्मदिन मनावांगे, ठीक है? तो आज उसका जन्मदिन, जन्मदिन पे गीत गाया करें ना। तो चलो आपां एक गीत और गावां परमात्मा खातर। आप सारे साथ गाइयो मेरे। खुद बाप और दादा बच्चों संग त्योहार मनावण आए हैं। कल्पांत बर्थडे यादगार साकार बनावण आए हैं, साकार बनावण आए हैं। खुद बाप और दादा बच्चों संग त्योहार मनावण आए हैं। कल्पांत बर्थडे यादगार साकार बनावण आए हैं, साकार बनावण आए हैं। मनावें तो भगत भी हैं अर आपां भी मनावां हां, लेकिन फर्क के है? भगत क्यूकर मनावें हैं शिव का जन्म? हे भगवान आजा, हे भगवान किते हो तो सुन ले, हे भगवान मर तो लिए दर्शन दे दे, यो तरीका। और बच्चे क्यूकर मनावेंगे? इब घर ने पापा आ जा तो बच्चां का के हो है? बच्चे तो गले लाग जांगे, पापा आ गया, खुश हो जांगे, मिलेंगे उससे। फर्क हो है ना दोनों। ईब ताईं भगत थे हम, ईब उसके बच्चे बन गए। बेरा पाट जा है तो बच्चे हो जावां हां, फिर फर्क हो जाए। तेरे भक्त महिमा गाते हैं, बन बच्चे मिलन मनाते हैं। तेरे भक्त महिमा गाते हैं, बन बच्चे मिलन। फिर कौन कौन क्या पाते हैं, व्यवहार बतावण में आए हैं, साकार बणावण आए हैं, साकार बणावण आए हैं। कई बार गड़बड़ के कर दे हम, भक्ति में भी हम करा तो कर दे वह चीज, लेकिन बिना बेरे करा कर दे। और हमने ढूंढ लिया, भगवान ने जो कहा है उसा उसा के लागे है, वो ही कर दिया, अपने ऊपर बात आने ना दी। जिस तरह बलि चढ़न का एक बात हो है, बलि चढ़ा करें, भगवान पे भी चढ़े हैं, देवतायां पे भी चढ़े हैं, माता रानी पे भी बलि चढ़े है, काली पे तो बहुते घणी चढ़े है कलकत्ता की तरफ। तो बलि चढ़न की के बात थी, इब आप सोचो, बकरा काट दे हैं और वो बलि चढ़ा दे। इब सोचो तो आप भगवान के बच्चे हो, बकरा भगवान का बच्चा कोनी। सूर है, कुत्ता है, बकरा है, चाहे बिच्छू है, कोई भी है, है तो जीव, वो सारे भी तो परमात्मा की दुनिया में बनाए हुए हैं वे। तो एक जीव ने काट के न उसकी बलि चढ़ा दे, भगवान के उसते खुश होंदा होगा? इसते तो बिल्कुल ही कोनी, या तो गलत चीज नहीं है। लेकिन इब बेरा पाटा, भगवान ने बताई, मन्ने कही के थी, थामने के अनर्थ कर दिया। बात किम्मे कही थी और कर दिया किम्मे। परमात्मा ने के कही थी, बलि चढ़ा दो, जो थाम सारा दिन मैं, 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 मैं करी जाओ, है ना? मैं इसी, मैं इसी, मैं सुंदर हूँ, मेरी साड़ी इसी, मेरा सूट इसा, मेरे गहने इसे, मेरा पति इसा, मेरे बालक इसे, मेरा घर इसा, मैं और मेरा, यो या मैं, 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 मैं करी जावां हम सारे। भगवान ने के कही, या मैं, मैं मेरे चढ़ा दो, मैं, मैं ना करा करो, इसकी जगह के भगवान ने याद करो, परमात्मा ने, बाप ने याद करो। हमने के करया, मैं, मैं कौन करे है, यो टोह लिया, बकरा मैं, मैं करे है ने, बहू वो काट गिरया, बेचारे बकरे का कोई कसूर नहीं। तो हमने यूं उल्टा कर दिया। इब कहणिये न्यू भी कह दे हैं, अक इनका भगवान तो बलि मांगे है, इसका मतलब इनका भगवान ए गलत सै। पर भगवान ने कही के थी और हमने करया के, तो इसमें भगवान की गलती तो कोनी। तो इब हमने समझण की जरूरत है। इसे तरह देखो आप, एक चीज और, आप सारे बरती रहो हो, शिवरात्रि पे भी बरती रहोगे, कदे क्याहें का, कदे क्याहें का आप बरती रहो। इब जुकर आपने शुक्रवार का बरती रह गया, और शुक्रवार का दिन किसका है? संतोषी माता का। संतोषी ने के कहो हो? माँ है, माता है ना संतोषी। तो आप न्यू कहोगे, माँ की बरती रहूं हूँ। इब आप सोच के देखो, आपके बालक भूखे मरदे हों तो आप राजी होगे? थारे सारा के बालक भूखे मरते हों तो थम राजी होगे? एक टांग पे खड़े हो जा तो और घणे राजी होगे? कोनी हो। तो फिर वा थारी माँ किसी है जो थम भूखे मरो और राजी हो? सोचण की बात नहीं है। परमात्मा ने ईब आके बताया, अक मन्ने के कही थी अर थामने कर दिया के। ईब भगवान ने बताई, अक मन्ने न्यू कही थी, थम एक दूसरे ती गाल ना दो, एक दूसरे की पिटाई ना करो, गलत ना बोलो, एक दूसरे के प्रति बुरा व्यवहार ना करो, इसका बरती रहने की कही थी। थमने रोटी छोड़ दी, लेकिन रोटी छोड़ने ते भगवान खुश कोनी हो। तो था के, हमने कर दिया के, और या चीज बिना समझी कर दी हमने अपनी मत के अनुसार, तो फिर उससे भगवान राजी तो होना ही कोन था, क्योंकि हम तो गलत चल रहे थे। इब एक आदमी ने जाना है झज्जर और वो चल दिया महम कानी, पहुंचेगा झज्जर? कदे भी ना पहुंचो, चाहे कितने किलोमीटर चाल लो वो। तो हम न्यू उल्टे बल चाल रहे थे, ये परमात्मा आके सही करे है के तरीका सही के है। कापी भगतों ने अच्छी की है, चाहे अल्पकाल की ही की है। कापी भगतों ने अच्छी की है, चाहे अल्पकाल की ही की है। मैं मैं की जगह बकरे की बलि, आहार चढ़ावण लाए हैं, साकार बणावण। रावण आए हैं, साकार बनावण आए हैं। खुद बाप और दादा बच्चों संग त्योहार मनावण आए हैं। कल्पांत बर्थडे यादगार साकार बनावण आए हैं, साकार बनावण आए। ये भगवान ने बताई, अक मैं राजी क्यूकर होऊं? क्योंकि भगवान राजी हो गया तो सारे काम ठीक हो जाएंगे। तो वो तरीका ढूंढना बहुत जरूरी है। और या चीज भगवान ने ही बता दी, अक मैं राजी क्यूकर होऊं। इब आप सारे मन्ने राजी करण खातर किम्मे कर लो चाहे अपनी तरफ तै, पर हो सके है आप दुनिया भर का पीसा भी खर्च कर दो, टाइम भी खर्च कर दो और सारा भी अपना दिमाग लगा लो, पर उसके मन नै वा चीज पसंद आवे ना। इब आप मनमाने पिज्जा बना लो, बहुत टाइम लागे, बुद्धि भी खर्च करनी पड़े, पर मन्ने तो पिज्जा धेले का नी लाग्या करता। और मैं नू कह दूं, मन्ने तो यो जमा पसंद नी, तो फिर करी कराई मेहनत बेकार हो जाएगी। इसकी बजाय तरीका के है सही, आप मेरे तै पूछ लो, दीदी के खाओगे आप, के बनाऊं आप खातर, ठीक है ना? हो सके मन्ने नींबू पानी चाहिए, आप पिज्जा बनाओ। तो परमात्मा तै ही पूछ ली, तू क्यूकर राजी हो? तो भगवान ने के बताया, थाम मेरी सुन लो, बस, बस। इसे तै राजी हो जाऊंगा। तो जाए तै बताऊं थी कि 1 घंटे का समय निकाल के आप जड़े जड़े तै भी आए हो, उड़े आप रोज 1 घंटा सुन के देखो, 1 महीना सुन के देखो, घणे नै छोड़ो आप, 1 महीने में आपने नू समझ में आ जाएगी कि मैं पहला तै ज्यादा सुखी होगी, शांत होगी। तो ये चीज आपने करके बेरा पाटेगा, ठीक है? तो भगवान ने या चीज बताई है कि या अर्पण कर दो मेरे बस। के अर्पण करना है? 1 घंटा, मुश्किल कोनी। अर्पण आसा मोटा मैं का, बारीक जितना खोटा मैं का। अर्पण आसा मोटा मैं का, बारीक जितना खोटा मैं का। इंदर शर्मा लोटा मैं का, संस्कार ढलावण आए हैं, साकार बनावण आए हैं, साकार बनावण आए हैं। खुद बाप और दादा बच्चों संग त्योहार मनावण आए हैं। कल्पांत बर्थडे यादगार साकार बनावण आए हैं, साकार बनावण आए। ओम शांति।